की जय, सच्चे दरबार की जय। गुरु बहना, एक दिन के कहानी है कि शिव गुरु पार्वती दोनों पर्वत पर विचार करे लगलन। विचार कैलन कि ये भोले दानी, तू बहुत दानी के दानी है, महादानी है, तू सबके देते हैं बाकी लेते नहीं हैं। आप टुटली मड़ई में रहते हैं बाकी सबके कोठा अटारी देते हैं। से या भोले दानी, हमरा यही मन करी थे कि तनी चला तीनों लोक में नीचे धरती पर, तनी हमहू देखम गुरु बहना के कि कैसन का विचार केकरा का है। कलन शंकर जी कि पार्वती जी, औरत जा जैबा तो 10 दने मुँह चमकेबा, धरती पर बहुत किस्म के आदमी हत, तो तू मुँह चमका कि फलना ऐसे है महादेव, फलना ऐसे है महादेव, तो उतना हम लेके न चलही, हम देवों के देव ही महादेव ही, हम सबके देखा ही। का नाम पार्वती जीदी करें कि ना महादेव, हम तो जैवे करम धरती लोक पर, हमरा ले ही चला। बहुत जिदी करे लगलन, तो जिदी करते करते अब महादेव के तो बस होवे पड़ल। कोई अब धरतीये पर केतनो बदमाश है, केतनो सीधा रहे तो मर्दाना के बस कर दे है कैसे हम जाबू नौकरी पर तो जैबे करबू, हमरा ले चल। ये तो कोई हो जाए। महादेव बस हो गलन पार्वती से कि अब का करी, अब हम जाई थी धरती लोक पर तो पार्वती भी साथे लग जाई था, तब जाना भी पार्वती के जरूरी है। पार्वती कहलन कि देखा महादेव, सब कोई गंगा नहाए जाहे, तीरी धाम करे जाहे, तोरे भी सब कोई तीरी धाम करे जाए, बाकी हमरो मन करे जे कि तोरा जोरे गंगा नहाए जाए, कि गंगा नहाए हम जाए, हमरा यही मन कर रहा है। कहे ना पार्वती, तो कि ना कितना तो कहवा कि तोरा जोरे हम गंगा नहाए जाएबे करम। महादेव तैयार हो गलन कि अच्छे भाई चला, कितनो रहा तब बस तो होना जरूरी है। कहलन कि चला, बाकी कितनो कोई पृथ्वी पर दाब चाहे नीमन रहे तो दूसिहा मत जाना। हाँ, और जा तनी सुन में मुँह चमकावे लगे है, जैसे मुँह अथी करे लगे है, चमकावे लगे है, सो ऐसे चमकैया ना कि फलना ऐसन है वैसन है वैसन है, चुपचाप तू रही है। हाँ, तब पार्वती चुपचाप रहलन कि चला कि हाँ मैं ना चमके वो चला। बेचारा कह के ले गेलन, त ले गेलन त का होल कि बहुत गंगा स्नान करे, माँ के पूर्णिमा रहे, अमावस्या दिन रहे, उ दिन बोले के न रहे अमावस्या दिन, माँ के अमावस्या दिन जाना गुमी अमावस्या रहा है ना, रहा ना है, कोई बोला ना है। तो कहला ने शंकर जी कहीं पार्वती जे अमा के वो मौसिया हो गेलियो ले तोरी इलाहाबाद घूमे अमावस्या में, बाप रे बाप मत कहा। तो कहलन कि बोले के पार्वती ना हो तोरा ऐसने दिन ले जेबो कि तू बोल ना सका है। से चला गंगा स्नान करे। अब सखी सलेहर पूरा दुनिया चल जा है, तनियो से कोई पर्व हो तो औरत जात ऐसा हो कि गंगा नहाए जरूरी चल जाए। तो का कहला कि एगो नाउन हल बहुत गरीब हल, बहुत गरीब हल, इतना गरीब हल ना बेचारी, इतना गरीब बेचारी हल ना कि कहलक कि किसी के यहाँ बियाहो शादी होवा है तो हमरा ना कोई कहा है कि मनो जजमान कमाई है, इतना भगवान हमरा स्थिति खराब दे दिलन है महादेव कि हम का करी। तो कोई बेचारी सखी सलेही गुरु बहिना कहल थी कि ठकुराइन एगो तोरा हम बात कही हो, तो कहा ना जजमानी का बात है। तो देख आज माँ के गुमिया मौसिया हो आ तू गंगा नरहनी रंग लेके चल जेबा तो बहुत तोरा भीड़ लग जेतो। अरे मत रहो, कोई गोड़ रंगा रंगा ने है तो कोई 10 देतो, कोई 5 देतो, कोई 2 जे बने से तो तोरा देतो ना। से तू चला गंगा जी रंग लेला आ नरहनी लेला आ तू गंगे जी चला। बेचारी गरीब है तो तोरा कोई कहबो ना करो जजमान कमाएला, जाना बड़के के आदमी कोई भारा है, छोटका ला बोलहू ला ना कोई तैयार है आपके युग में रहा है क्या एकरा से बोली कौची, ई गरीब है, अमीरवा में 10 कोई बोले ला तैयार रहा है, राय कि ना। तो होल तो बेचारी बड़ा बड़का लाइन लग गेल, लाइन लग गेल, बहुत लम्बा लाइन लग गेल। ओ रंग ले लेलक एक शीशी, नरहानी ले लेलक आ कटोरी ले लेलक। गुरु बहिना के केकरो दयो भी लगा है इतना में कि चल तू 10 5 देतो तो तोरा खर्ची हो जेतो खाए पिए भात, महादेव के नाम लेके चला चलन। तब शंकर जी आ पार्वती जी वो भी गंगा स्नान करे चलन। तो गंगा स्नान करे चलन तो बहुत लम्बा लाइन उ ठाकुरैनिया भी देखलन, बड़का लाइन लगल है, मने नोह टुंगावेला, नोह टुंगावे ला लगल है। तो उ पार्वती जी आ शंकर जी साइड होके मनो देखी थलन। शंकर जी तो साधु के रूप धर लेलन, पार्वती मनुष्य जैसन हलन वैसन रूप भी सुंदरी हलन, तो उ हलन ओहू साइड हो गलन। कहलन कि आई शंकर जी, धरती पर कितना आदमी है कि बाप रे बाप, इतना लम्बा लाइन इन ठाकुरैनिया भी लगल है कि गोर रंगे रंगे एकरा हो जाते 1 बज जात। ताई महादेव हमनी सब खड़ा रहबा। कहल थी शंकर जी कि यही से ना तोरा माना करेल कि धरती पर बहुत रगन आदमी है, तू तो जिद्दी कर लेला कि हम चलबे करम चलबे करम। तब जैसन देखा दाब नीमन धर्मी पापी सब धरतीये पर है। कहा ना है कि हाँ मरला पर उ जल में मर जाए तो कोई देखा है? जब बड़का मरे अमीर मरे गरीब मरे सब एक रगन मरता है, कोई नहीं देखे जाता है कि क्या है। दाब चाहे नीमन चाहे करम कुकरम सब नीचे ही आदमी देख ले है, देखता है कि नहीं? कोई कहता है कि मरला नहीं, जे करता वैसे देख लेता है सब कोई, देखता क्या देखू ना बेचारे ऐसे कल की सब हो गई थी। कहा है कि ना मरला पर क्या देखी थी? कोई नहीं। कहलन क्या ही शंकर जी, इतना बड़ा लाइन लगल है ता हमहू लाइन लगी। महादेव कहे कि ता तू ना लाइन लगवाता ऐसे ही तू जाके गोड़ लगा जबा, जैसे सब कोई दुनिया लाइन लग रहल हो वैसी तू भी लाइन लगा, ता तू हुआ पहुँचवा ठाकुराइन भीर, ता तू गोड़ रंगई है। बेचारी रंगई त रंगई रंगी 10 गो के मनो भीरी में आ गेलन। तो उ ठाकुरैनिया के लगे ना कि हम झाट से नोकरे गोड़बा हम लागी रंग दे, हम ई सब छोड़ के आ गोड़बा हम उनके रंग दी। देखलन पार्वती कि जितना शिष्या लोग बहन है से सब कोई 10 5 20 ठाकुरैनिया के देते, आ हमरा पास एको गो पैसा ना है, हम का ठाकुरैनिया के देम। महादेव से लाइन से निकाल के साइड में गेलन, कहलन कि आई महादेव हमरा एगो पैसा अठनियो ना है, तो हम उ ठाकुराइन के का देवे? तू दुनिया के दे था आ हमरा एको पैसा ना है, तो हम उ ठाकुराइन के का देम? नोहर गोड़ रंगता। कहती महादेव कि हमरो भी कुछ ना है, हम महादानी हैं, भिखारी हैं, औघर दानी है, तो जाना है कि सबके हम देते हैं, बाकी हम अपना लादम भिखारी हैं, हमरा फिर पैसा पार्वती एको गो पैसा न हो, हम कहाँ से दियो? ठाकुरैनिया के लगे ना कि कानमा में ओकर आवाज आई थे कि इनका भी पैसा ना है। से उ का कहलन कि से ए मलकिनी आब न तोर गोड़वा हम रंग देहियो, तो कि अभी रंगवा सबके तन हा तो ना आवा ना तोरा रंग देहियो, नहीं पैसा रहतो तो तोरा हम गोड़वा हम रंग देबो, कम से कम तो हमरा आशीर्वाद दे दिया। ठाकुरैनिया के ही मनवा में लगे ना कि लैनिया में 10 को लगल है ना, से सबके छोड़ के हम गोड़वा उनके रंग दी। वो तो हलन पार्वती, अब पार्वती लजात कि सब गुरु बहना पैसा देते, हम ना देम तो कितना खराब लागत, जमात में लगाई कि ना देखा इसकी। अरे जेकरा बनी 10 बने 5 बने 2 बने, जमात में अब लाइन लगल बेचारी के देते। ठाकुरैनिया कहे कि आवा ना जजमानी, हम तोरा ऐसे ही रंग देबो, हमरा मन करी थी कि तोरा हम ऐसे ही गोड़ रंग देबो, मत तू हमरा पैसा दीहा, मत दीहा पैसा। का कहला कि 10 के साइड कर दिला के बहना रुका तू, अगर ई दीदी के हमरा गोड़ रंगे दा ता तोहनी के रंगेबो। बेचारी एको ठो लाइन में रहतो मेहरारू जात ऐसन छुदर रहतो कि अपने में लड़े लगतो, क्या है? ई कहे कि तू आगे एकरा लाइनिया में घुसा देला, हम अनहार ही से लाइन लगली है कि ना, कन्हू लाइन में लग जा, अगर कोई ओकरा में दूसरा कोई घुस जेतो। जरूरी लड़ाई कर देतो कि आए हम अन्हारे से लाइन लगल ही आ तू आके झुमसुन घुस गेला। उ 10 झाँव झाँव लड़े लगले पार्वती से। बेचारी तो उ ना कहत कि हम देवता ही चाहे पितर ही, हाँ हाँ 10 करे लगले क्या तू आगे बड़ी तू ही बड़ी चिकन है, तू ही बड़ी पैसा लेके ले, तू ही ऐसे करे लगले है, तू ही आगे घुस गेले, तू ही घुस गेले। वो बेचारी एक शब्द नहीं बोले। और ठाकुरैया कहे कि ए जी हम तोहनी के गोड़ अभी ना रंगबो, हम इनके रंग देवे ता तोहनी रंगाई है। ठाकुरैनियों से लड़े लगलाई कि कहत हो कि तू इनका गोड़ रंगबे हमनी के ना रंग में, तो ना हम इनके रंगबे। बेचारी उनका बोला के लैलक, पार्वती के गोड़ खूब पाँवा पाटी डिजाइन से रंग देलक, नरहानी रूह में ठेका देलक। तब पार्वती आशीर्वाद ओकरा माथा पर ठोक के दिए कि या ठाकुराइन हमरा पास पैसा ना हो। बेचारी बोललक कि हमरा पास पैसा ना हो, बाकी तोरा हम यही आशीर्वाद दे हियो कि तू बड़ी भरल पूरल रह, तोरा कोई चीज के कमी ना रहतो, तू बड़ी भरल पूरा रहिया। ओकरा आत्मा से पार्वती आशीर्वाद दे दिए, तू धन धन भाग ना ओकरा हो गेलै। वो रंग के बेचारी साइड होके शंकर जी मुँहे से चल गेलन। ता 10 फिर लाइन लगलै तो कि कौची देलकौ, 5 पैसा तो ना देलकौ, 10 पैसा तो ना देलकौ। बड़ी गोर रंगेला ओकरा लगले कि अरे मैया लावा रंग दियो, लावा रंग दियो, का तोरा देलकौ, कुछ देलको? तो देखा मलकिन हमरा कुछ दे चाहे ना, हमार आत्मा कहला कि उनका आगे हम रंग दी। तो बाप रे तो कहाँ के पटरानी आयल कि तू रंग दिला हमनी के ना रंगला। ठाकुरैया से लड़े लगलै, कहा कि देखा रंगाना हो तो रंगावा, ना रंगावेला हो तो दोसर जजमान देखला, हमरा भी हाँ हाँ मत करा। कन्हू तो ठाकुराइन हालै ना, वही एगो ठाकुरैनिए हालै, तब जा हे कहाँ। तो बेचारी धीरे धीरे सब ओहू खनियो रंगवा लेलक आ रंगा के और बेचारी सब गंगा नहा लेलन। शंकर जी पार्वती भी कहलक कि ये शंकर जी धरती लोक पर तो बहुत बहुत किस्म के आदमी मनुष्य है, बाप रे बाप हम गोड़ रंगावे देखिए ठाकुरैया हमको अलगे बोला लिए गोड़ रंगेला से हमरा ठाकुरैया के माथा चट गया। अगर हम लड़ते तो दिन भर उ सब मनुष्य हम लड़ित रहे, बाकी हम साइड होके निकाल गए। काहे कि तू माना कल कि बोलिया मात, उ से हम तोर पति महादेव हला तोर हम धर्म निवाह दिलियो न तो हमरा इतना मन कर को लड़े के कि हम का कहियो, सब हमरा नोचे लगलो। बाकी ठाकुरैनिया के तो कहलती शंकर जी आशीर्वाद तो दिलती शंकरे जी कि काय आशीर्वाद दिलहू, एगो पैसा ना हलो तोरा तो भरल जमात में लाज लगलो ना। मनो शंकर जी लजाबी थी पार्वती के कि भरल जमात में तो कि तो तोरे ना लाज लगलो, तोरा भी एको गो रोजिए ना हलो तो हमरा देता हल कहाँ से, मर्दानमा कमाता हाल ता ना तू हमरा देता हाल, तो तोरा तो रोजिए ना हलो तो हमरा तो 10 गो पैसो ना देला ठाकुरैनिया के देवेला, हमरा भरल जमात में तू बेइज्जती ना करवाला है महादेव। अच्छे बड़ी अच्छा कहला है महादेव। तो सोलन की भरल जमात में ही हमरा लजा देलक। अब वैसे जाके लड़ी था ही तो कहते ना कि देखो ना जी मर्दाना मेहरुआ दोनों लड़ी था, ठाकुरैनिया के ना पैसवा देलकी है सेला। शंकर जी बेचारा चुप रहलन कि अच्छे तोरो हम भी जमात में लजाबो, ठीक कहला है हमरा लजाला है तो। और तो आशीर्वाद दे दिलन कि खूब भरल पूरा रहिया तोरा कमी ना रहतो। बेचारी ठाकुरैनिया घरे गेल तो अन्न धन से एकदम जय जयकार हो गेल। इतना ओकरा धन दौलत हो गेल ना कि रोह रंगेला आ नरहनिये भूला गेल। जाना है ज़्यादा जिसको चीज़ भी रहता है उसको नेब जाना चाहिए, तरंगना नहीं चाहिए कि हमको बड़ा चीज़ है, नहीं फरल ना नेब जाए। कोई चीज रहे बड़को आदमी रहे तो नेब के बोला है, दिखाना नहीं चाहिए, दिखा दिया तो तोर घमंडे खत्म हो गया। नेब के रहना चाहिए। खूब बेचारी हाल तो लंगटीनी हो गल बड़का तो वो दिखावे लगल बड़ी अमीरी, तो बेचारी इतना बड़का हो कि कटोरी नरहनी सब भूला गेल, भुला गेल। शंकर जी पार्वती जी चले गए पर्वत पर। पर्वत पर गए तब बोले के शंकर जी से चलो ना फिर तनी हमरा गंगा स्नान करे के मन करी थे। आ शंकर जी तो खोजते हलन कि चल तो ना पार्वती तोरा एकदम हम ले चलबो, चला तोरा हम एकदम ले चलबो, फिर चला गंगा नहाय। कहले कि चला ना जेकरा हम आशीर्वादवा देली ना है शंकर जी, वो बेचारी अंत के बात मर्दाना से कहलक कि जेकरा हम आशीर्वाद दिली है महादेव, वो तो बड़का से बड़का जरूरी हो गेल होत, तनी चली बड़का आदमी हो गेल, हमरा चिन्हा है कि ना चिन्हा है। बड़का आदमी हो जाए तो गरीब आदमी के चिन्हना भुला जाए है कि ना गुरुबाना, दम भुला जाए कि गरीब आदमी बड़का आदमी नहीं चिन्हे ला तैयार है। और वही समय वोट देवे के बेरा आवत तोरा 10 फेरा गोड़ पर तो नेता या मुखिया या पंचायत साहब कि तोरा हाथ जोड़ती हो हमरे वोट दिया। समय पर गरीब के भी बाप कहा आई ना, तो वो तो बेचारी बड़का हो गेल। तो शंकर जी के ले के पारे बाती चलन कि चला तो शंकर जी इतना ओकरा हम चीज धन देली है, हमरा उ चिन्हा है कि ना, कि ही मौगी हमरा माथा पर धार के आशीर्वाद देलक है, कहीं चिन्हे गेल ओकर घर गेल बड़का एकदम हो गेल, गंगा स्नान गेल तो दूसरा कोई नाव नहाल, बाकी उ पार्वती ओकरा से नोह न टूंगेलन। पूछलन मनो जे गंगा स्नान करे गेल तो उ तो सबके चिन्हित हलन कि सब शिष्या बहिन लोग आत। कहलन के गुरु बहना जे नोहवा टूंगा हल उ ठाकुराइन नहीं एलथी है, तो नामो न ला, इतना तोरा गाड़ी देतो कि कुछ बचबो न करबा, इतना उ ठाकुरैनिया गाड़ी देतो, उ तानी बड़का आदमी हो गेलो है, उ नामो न लेवे दे कि हमरा तनी गोर लगाओ नोह टांगनी आ नरहानी के, उ नामो न लेवे देतो, नामो न ला गुरु बहिना, कने से तू चलल है। तो कि ना पहले एक तुरी अली हल गंगा स्नान करे गुरु बहिना, त ठाकुराइन से रंगैली हल, तो जहाँ ठाकुराइन कह देला तो तोरा लाख गंडा गाड़ी देतो, ठाकुराइन नामो मत ला। तो ये बताबा उनकर घर कने है, तो चला घर हम बता दहियो। महादेव मनुष्य के रूप में हलन, पार्वती औरत के रूप में हमा सुमानियत हलन। कहलन कि चला तनी बतावा, बतैलक तो ओकरा पार्वती के चीज शंकर जी के देल चीज तो धन हाथी घोड़ा बानल है दुआरी पर, चीज से आंधर हो गेल, गेल दुआरी पर। क्या ही गुरु बहिना हा घर ही, तो कहा कि के हैं से गुरु बहना कर रहे हैं, ठाकुरैनिया बोल कि के हैं, तो कि हम ही बहिना से तनी गोड़ रंगावे अली है से तनी ना रंग देवा, तो कि नामो ले में हमरा भीर की गोड़ रंग अली है, तोरा का बुझाई तू हम गोड़ रंगे वाली, बताओ तो तोरा गोड़ रंगे वाली हम ठाकुराइन ही, हमार दुआरी पर हाथी है घोड़ा है 4 गो नौकर है, आ तू अले है गोड़ रंगावे जय में कि ना हमरा ही से, तो आई गुरु बहिना रंग दाना, तो देख नाम लेने तो मार के बाहर कर देबो, नौकर से बोला के हाथ पकड़ के बाहर कर देबो, हमरा भी नामो ना लेके ठाकुर आइनो है। वो बेचारी पार्वती कहलन कि ओ रे ओ देखिए जिसको चीज हो जाए तो कितना घमंड है, बहुत घमंड है, सब है पृथ्वी लोक पर। बेचारी मुंह करके कि जे ना रंगवा गुरु बहना, तो कि नामो मत ले, दम गेट आउट दम जो, हमरा ऐसे दम इंग्लिश बोले लगल, चीजवा लूर सिखा देलकै कि दम गेट आउट, दम गेट आउट हो गेल बेचारी। शंकर जी साइड में खड़ा हलन, शंकर जी कहलन कि का पार्वती का व्यवस्था होलो, इज्जत होलो, तो हाय पास शंकर जी हम का कहियो, तोरा से कहूँ लाई के बात ना हवा, तो से बाकी हम नहीं खड़ा हलियो, बाकी बड़ी कस के तोरा डांटी थलो, बड़ी सुन लियो तो कौची बोल को। आय शंकर जी हम तोरा से ना कह सकहियो, तोरे कहवा ता ना हमरे धन दे ओकरा है, और हमरे धन पर इतना घमंड कलक, तोहरा गेट आउट बाहर कर देलक हाथ से, तो तोरा इज्जत रहलो पार्वती। तोरा हम का कहलियो हल कि पृथ्वी लोक पर सब चीज पृथ्वी लोक पर है, आ तू जायला बौल हला, आई पार्वती तोरा कितना इज्जत डाउन होलो पार्वती। तो हाँ महादेव हम मुँह देखावे काबिल हम ना बचली, आई महादेव काहेला ओकरा हम धान देली हल, से महादेव हमरा चिन्हबो न कैलकै कि औरतिया हमरा माथा ठोकलक हाल कि तू एकदम चीज से आंधर हो जाइए महादेव में, जखनिए देला उतने भार, तो से पार्वती ठीक है। वो बेचारी कहला कि अच्छे तू तो हमरा नहीं नोह टुंगला है, बाकी तू खैबा जुड़ैबा ना, ओहू तोरा हम आशीर्वादे दे दिलियो। पार्वती जैसे उसको धन दिए, वैसे पार्वती कहन कि नहीं, अगर इतना आदमी के एक रगन धन दे देंगे तो गरीब आदमी के चिन्हे ला कोई तैयार ना है महादेव, कोई ना तैयार है। काहे महादेव कि बड़ा बड़ा से आदमी, गरीब गरीब से आदमी, जितना गरीब हल तो कितना इज्जत कैलक, लाइन छोड़ के हमरा गोड़ रांग देलक मगनी के, और ओकरा इतना बड़का कर देली से गेली से हमरा चिन्हे से अनजान मानी थे कि हम तोरा न चिन्ही थी। महादेव का कहलन कि पार्वती तोरा हम का कहली, भरल जमात में तू हमरा एगो 10 गो रुपया ला बेइज्जती कर दे हल। कहलन हल पार्वती तो हाँ महादेव तू तीनों लोग के मालिक है महादेव, हमरा तू क्षमा करिया महादेव, तू ना हम आवाली से तू बरियारी लैला, हम कितना भारी बेइज्जती होलिए महादेव से, हम मुंह दिखावे काबिल नहीं महादेव, हम क्या करें महादेव। तो ना ना एकरा में कोई दिक्कत ना है, पृथ्वी लोक में यही सब गुरु बहिना करे हती से ना कोई दिक्कत ना है, ठीक है। वो फिर गरीब हो जते, काला हड़बड़ाई तो जे आशीर्वाद दिली ओकरा से आशीर्वाद लेके चल आवा। वही दुआरी पर कहला के गुरु बहिना तू हाँ ना ज़्यादा चीज से आंधर होल, तू ज़्यादा दिन टिकतो तोर चीज ना। कल तब बोलक ठकुरैनिया कि का बोली थे जैमे कि ना हमरा भीड़ से हमरा देल है चीज भगवान के, तो कि भगवान के देल हो तो भगवाने लेहू लेता तू। वो बेचारी कह के शंकर जी के चरण में लटकल कि आ शंकर जी जे हम कैली बड़ी गलती कैली, सही में गरीब के कोई न चिन्हेला तैयार है, अमीर आदमी बहुत दुनिया में अमीर है, बड़ी दुनिया में गरीब है। अरे गरीब हाल तो ओकरा हम दे दिली धान कि बेचारी सबके गरीब है तो सुख वाला याद नहीं आवेगा, अमीर हो जाएगा तो, बाकी गरीब वाला तुरंत याद हो जाए कि हम बहुत गरीब कैली है, बहुत गरीबी हम झूल लिया, भगवान हमरो दीन दासा फेरलन है। गरीब याद आ जाए कि ना, कितनो सुख हो जेतो बाकी गरीब याद आ जेतो, सुख याद नहीं आ सको कि भगवान हम गरीब हली तो भगवान हमरो सुख देलन है, यही ना आदमी का है। बाकी गरीब जरूरी याद आ जाए, बाकी उ ठकुरैनिया के गरीब याद आबे न करल, एकदम भूला गेल कि कौन हम बड़का आदमी हो गए। उ धीरे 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 जौन स्थिति पर हाल ओही उ खाए बिना हाथी मर गेलै, घोड़ा मर गेलै, जे बेटा भतार हली से सलामते हलै, उ महादेव कुछ नहीं किए, बाकी ओकरा ऐसन गरीबी ले अयलन कि फिन खायला उ नरहानी उठैलक आ कटोरी उठैलक रंग के कि फिन हमरा मांगे खाए वाला समय चल आयल। अब ओकरा मन में लगे कि केकरा हम कौची कैली, ओहू फिन भूला गेल कि केकरा हम कौची कैली से महादेव देखा तो हमरा इतना फिन पहिल के गरीबी चला। अरे सोचे कोई भूखे कोई प्यासे आवे दुआरी पर तो अपने नहीं खाना चाहिए, बाकी एक गिलास पानी जरूरी पिया दीजिए कि भगवान कौन रूप में दुआरी पर आते हैं। वो स्मार्ट बन के नहीं आते हैं, गरीब बन के आते हैं। काहेला कि गरीब आदमी के कहीं बाहर कर दे, देखते हैं वो जितने गरीब पागल लागल आवे ओकरा एक गिलास पानी जरूरी दे, एगो रोटी जरूरी खाए लगी दे कि कौन दया में कौन भगवान आए हैं। वो तो बेचारी फिर नरहानी फिर कटोरी शंकर जी थमा दिए कि तोरा फिर मांग और खो। गंगा जी फिर नरहानी लेके गुरु बहिना के कहला पर जाए तो ओकरा भीर कोई गोड़बो रंगे लगी न जाए, फिर दूसरा ठकुराई रह गेलै, ओकरा भी लाइन लग गेलै और ओकरा भी तनी कोई ओकरा ताकबो न करे। महादेव ऐसन ओकरा कर देलती कि नोहबो रंगे गेलै ना बोहनियो न होलै, ओकरा 10 गो रुपैयो कोई देवे ला तैयारी न होलै आ दूसरा ठकुरैनिया के भर देलकै। महादेव कहलती कि नहीं महादेव, पांचों अंगुली बराबर नहीं है इस धरती पर, गरीब आदमी का अमीर नहीं चिंता है महादेव, ये बात सही कह रहे हैं। वही महादेव बोले कि पार्वती हम सब तीनों लोग के मालिक हैं, हम सब लेके चलते हैं, बाकी औरत जात के बर्दाश्त नहीं होता है। तोरा एक दिन ले गेलियो तू कितना आशीर्वाद दे दिला, तोरा दया लगलो। मेहरारू ऐसन के दयो बहुत है, बहुत दया है, मर्दाना से ज्यादा मेहरारू के दया है। ओकरा गरीबती तू देखला पार्वती तो ओकरा तुरंत तू भर देला, और वो अमीर हो गलो तो तोरा तो चिन्हेला तैयारी ना होलो। मेहरारू ऐसन दयालु भी ना, मर्दाना ऐसा कठोर भी ना है दुनिया में। तो शंकर जी कहलन कि हम तो तीनों लोग के मालिक ही सब गुरु बहना के लेके चलई, दब के दब भी। नीमन के नीमन भी। तो पार्वती अभी भुलायलो पर्वत पर से हमरा जोरे नीचे आवे के कोशिश मत करिया। चरण में कि ना महादेव अब हम कभी नहीं आ सकते हैं। अगर लड़ाई करती है तो गुरु बहना से इतना महाभारत करती है कि कुछ कहे लायक नहीं। बाकी गरीब जान के ओकरा हम भर देली, जे हमरा चिन्हलक ना, हमरा बाहर कर देलक घर से। तो ना महादेव, वही पर पार्वती कहलन महादेव से कि अपना लदान का लदानी भोला अपने भिखारी हो, आना का लदानी भोला अपने भिखारी हो, दुनिया में आयला बोला कुछ नहीं जानला हो, धरती पर आयला बोला कुछ नहीं जानला हो, धरती अपना ला भिखारी बोला दुनिया लया मर हो, अपना भिखारी बोला दुनिया लया मर हो, धरती पर आयला बोला कुछ नहीं जान लियो, धरती पर आयली बोला कुछ नहीं जान ली ओ धरती पर। पहला में दया मांगा दूसरा में चर्चा हो, पहला में दया मांगा दूसरा में चर्चा हो, तीसरा में नामन करबो शिवा गुरु पर नाम माओ, तीसरा में नामन करबो शिवा गुरु पर नाम माओ। बोले हर हर महादेव की जय। सब गुरु बना हाथ उठा के बोले हर हर महादेव की जय, सच्चे दरबार की जय।